जिस लड़की को देख के हम पौंताभात छोड़ के आया, उस लड़की आज हमें साड़ी दिए चली जा रहा है। भाई कोई उसको अटकाओ नहीं, আমি এলাই मरी जाऊंगा। हमारा प्रेम पीड़ित सिर्फ उसको लिए स्वप्न देखा और आज वही हाली हाली जा रहा है। हमारा चोख में कोई डाली डाली पानी ढालो यारो। हमें जानता नहीं यारो, उसका भातर छिलो बारो। ऐसा लड़की को कोई प्यार मत करो। आई हेट लव। अब तो खुश हो जा मेरी जान, तू तेरा शेर भी छोड़ दिया हमने। किसी बेगाने की खातिर तुमने अपनों को भुला दिया। আমি তোমাকে ভালোবাসি, বিশ্বাস করো দুনিয়াতে কোনো শক্তি আমাদেরকে আলাদা করতে পারবে না। আগে ভিডিওতে লাইক দিন, তারপর লাইন বলছি। আমি তোমাকে ভালোবাসি, বিশ্বাস করো দুনিয়াতে কোনো শক্তি আমাদেরকে আলাদা করতে পারবো না। তার কিছুদিন পরেই তাদের বিয়ে হয়ে যায়। কি ভাবছেন কোন শক্তি এসে আলাদা করে দিল? আরে তার পরিবার যার এতদিন মঙ্গল করেছিল।